নমঃ শিবায়, ওং নমঃ শিবায়। মহাদেবের মহামৃত্যুঞ্জয় মন্ত্র। মহামৃত্যুঞ্জয় মন্ত্র জপের উপকারিতা কি? মহামৃত্যুঞ্জয় মন্ত্র কি? এই মন্ত্রটি ভগবান মহাদেবকে স্মরণ করেই রচিত। এই মন্ত্রটি ঋগ্বেদেও দৃষ্ট হয়, আবার মার্কণ্ড পুরাণেও দৃষ্ট হয়। এই মন্ত্রটি জপ করলে মানুষ সব অশান্তি, রোগ, পীড়া, ব্যাধি থেকে মুক্তিপ্রাপ্ত হয়। নিরাকার মহাদেবী মৃত্যুমুখী প্রাণকে বলপূর্বক জীবদেহে পুণ্য প্রতিষ্ঠিত করেন এবং অপার শান্তি দান করেন। আপনি যদি প্রত্যেক দিন দেবাদিদেব মহাদেবের মহামৃত্যুঞ্জয় মন্ত্র জপ করেন অথবা শ্রবণ করেন, তাহলে ভগবান শিবকে সহজেই প্রসন্ন করতে পারবেন। দেবাদিদেব মহাদেবের গায়ত্রী মন্ত্র যেমন শক্তিশালী, তেমনি মহামৃত্যুঞ্জয় মন্ত্র তার চেয়ে কম নয়। যদি আপনার বাড়িতে কোনো রকম রোগ, শোক অথবা আপনার বাড়ির কোনো সদস্য দীর্ঘদিন ধরে রোগে ভুগছেন, মৃত্যুর সঙ্গে লড়াই করছেন, এছাড়া আপনার বাড়িতে নেতিবাচক প্রভাবে বাড়ি ভরে গেছে, কুপ্রভাবে ভরে গেছে, এসব কিছু দূর করতে পারবেন দেবাদিদেব মহাদেবের এই মহামৃত্যুঞ্জয় মন্ত্র জপ এবং শ্রবণে। মহামৃত্যুঞ্জয় মন্ত্র কঠিন রোগ এবং অকাল মৃত্যু থেকে মানুষকে রক্ষা করে। পারিবারিক কলহ, ধন সম্পত্তি সম্পর্কিত যে কোনো সমস্যায় এই মন্ত্র উপকারী। এই মন্ত্র জপ করবার উপযুক্ত সময় শাস্ত্রে বর্ণিত আছে। রাত 2টা থেকে 4টা পর্যন্ত সেরা সময় বলে বিবেচনা করা হয়ে থাকে, কিন্তু সকলের পক্ষে জপ করা সম্ভব হয়ে ওঠে না। সেক্ষেত্রে আপনি সকালে ঘুম থেকে উঠে জপ করতে পারেন, স্নান সেরে, অথবা যে কোনো সময় শ্রবণ অথবা পাঠ করতে পারেন। যখনই শ্রবণ অথবা পাঠ করবেন, অবশ্যই চেষ্টা করবেন হাত পা ধুয়ে মুখে জল দিয়ে মহাদেবের ছবি বা চিত্র স্মরণ করে আপনারা এই মহামৃত্যুঞ্জয় মন্ত্র জপ করবেন 108 বার। চলুন আজকের ভিডিওতে আমরা দেবাদিদেব মহাদেবের এই মহামৃত্যুঞ্জয় মন্ত্রটি 108 বার শ্রবণ করি। মনে রাখবেন, এই মন্ত্রের উপকারিতা পেতে 108 বার জপ করবেন অথবা 108 বার শ্রবণ করবেন। চলুন 108 বার মহামৃত্যুঞ্জয় মন্ত্র শ্রবণ করি এবং শ্রবণ করবার পর এই মন্ত্রের প্রকৃত অর্থ আমরা জেনে নেব। यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव
उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् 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 उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्
उर्वारुकमिव बन्धनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे
सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ
त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमोक्ष्यमामृता। ॐ त्र्यम्बकं
सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे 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 सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता
सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि त्र्यम्बकं यजामहे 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 सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि त्र्यम्बकं यजामहे
पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं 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 पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं
सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमुक्षीयमामृता ॐ त्र्यम्बकं यजामहे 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 सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामि मृत्युमुक्षीयमामृता। মহাদেবের প্রিয় ভক্তগণেরা, এখানেই দেবাদিদেব মহাদেবের মহামৃত্যুঞ্জয় মন্ত্র 108 বার শ্রবণ করা সম্পূর্ণ হলো। এই মন্ত্রের প্রকৃত অর্থ হলো, হে ত্রিনয়ন, আমাদের জীবনকে সুগন্ধে ভরিয়ে তোলো, সকল বন্ধন থেকে মুক্তি দিয়ে আমাদের মৃত্যু হতে অমৃততে নিয়ে যাও। ওং নমঃ শিবায়, ওং নমঃ শিবায়, ওং নমঃ শিবায়।